सिद्धार्थ भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सिद्धार्थ सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम सभा आमेपुर से शिक्षित ईमानदार कर्मठ प्रत्याशी सिद्धार्थ सिंह को अपना बहुमूल्य वोट देकर भारी से भारी मतों से विजयी बनाए। हमारा सिद्धार्थ सिंह भैया के जितावे के बा, प्रधान बनावे के बाहो। सिद्धार्थ भैया के तो भारी मत से जितावे के बा, प्रधान बनावे के बाहो। ग्राम में पूर्ण जनता के पावर दिखावे के बा, प्रधान बनावे के बाहो। तो भैया ना भूले के बा ना भुलावे के बा, ना भूले के बा ना भुलावे के बा। इस बार सिद्धार्थ भैया के भारी मतों से विजयी बनावे के बा। बनल चाहता रे उधौपुर के चहेता, जन जन से आशीर्वाद मांगता रे बेटा। गाँव में कैले बड़े खूब नाम हो, क्षेत्र खातिर कैल चाहता रे कुछ कम हो। कि अब की जीत के परचम, कि अब की जीत के परचम बेटवा के लहरावे के बा, प्रधान बनावे के बाहो। हमरा सिद्धार्थ सिंह भैया के जितावे के बा, प्रधान बनावे के बाहो। भैया बढ़ौले हवे आमेपुर के मान हो, क्षेत्र में हवे इनकर अलगे पहचान हो। क्षेत्र में हवे इनकर अलगे पहचान हो। नेता या विधायक नहीं हवे राउर बेटा हो, युवा लोग के भाई जन जन के चहेता हो। हर एक युवा दिल के, कि हर एक युवा दिल के दिलवा पे करती राज हवे, बेटवा महान हवे हो। हमारे सिद्धार्थ भैया आमेपुर के शान हवे, बेटवा महान हवे हो। नहीं केहू भैया सिद्धार्थ के आगे, भैया के विरोधी सगरो गली गली भागे। भैया के विरोधी सगरो गली गली भागे। संतोष अकेला कहे ये कही गो बात हो, हर घर दिया सिद्धार्थ भैया के साथ हो। आमेपुर के लोगवा, आमेपुर के लोगवा करत खूब सम्मान हवे, बेटवा महान हवे हो। हमारे सिद्धार्थ भैया आमेपुर